के रख के चल गए, चाहे माननीय विधायक महोदय हो और ना जाने कितना समाज सेवी आज जतरा में उपस्थित हो के गए, सबके जमे जमा जय धर्मेश है, झारखंडी जोहार है। आज सही मायने में बहुत खुशी महसूस हुआ थे कि आज कर समय में भी जे हमरे कर पुरखा मने हमरे के विरासत में दे के जाए हैं, उके हमरे निर्बाध रूप से संचालित करे कर प्रयास कर रही। निश्चित रूप से सर्वप्रथम हम बधाई दिए चाहब तमाम हमन कर बहन मन के, माए मन के, जे आज हमन के देखे ले मिला थे कि पुरुष वर्ग चाहे हम नौजवान लड़का मन के कहब कि ऐसा स्थिति जे हमरे कर परंपरा है, जे संस्कृति है, जे पारंपरिक नाच है, उकर में आज कहीं ना कहीं भागीदारी कम दिखत है। आज आग्रह करब, विनम्र आग्रह करब कि आज पुरखा मन जे व्यवस्था के बनाए के गेले, जे नाच और जे गान हम इनके दे के जाए हैं, उके जिंदा रखे ले हम इनकर पुरुष वर्ग के भी आवे कर जरूरत है। नौजवान लड़का मन के आना है। कहल जाएला कि हर कामयाबी का ऋण नौजवान पीढ़ी होता है, लेकिन आज हमके तो लागत है कि यहाँ नौजवान मन कर स्थिति ऐसा है कि आज हम इनकर जे पारंपरिक नाच है, गीत है, हुआ कहीं ना कहीं आज नागन्य दिखत है। तो बहुत दुख कर बात है, लेकिन आग्रह करब कि आवे वाला जतरा में चाहे जितना तरह कर करम हो, सरहुल हो, जितना तरह कर हमरे कर पर्व त्योहार है, सबके विधिवत संचालित करे ले हम इनके आगे आवे कर जरूरत है। निश्चित रूप से आज हमरे जे प्रदेश में निवास करीला, आज झारखंड प्रदेश कर एक अलग पहचान है, जे झारखंड कर संस्कृति है, जे परंपरा है, जे धरोहर है, से विश्व में एक अलग स्थान रखेला। आज ऐसा प्रदेश में हमें निवास करीला और आज देवठान जतरा कर अवसर में आयोजन समिति कर समस्त पदाधिकारी मन के बधाई देवे चाहिए, जे मन कर अथक प्रयास से, इतना मेहनत से इतना सुंदर जतरा कर आयोजन करल जाए है। तो आज जी बात के हम इनके जहन में ध्यान में रखते हुए हम इनके आगे आवे कर जरूरत है। और जो झारखंड का संस्कृति परंपरा है, कल्चर है, रीति है, रिवाज है, कस्टम सिस्टम, सबके बचाए कर जरूरत है। एखन पूर्व में सलगी उरांव जी बतात रहे कि सही मायने में आज हम इनका जो समाज का स्थिति है, जो नौजवान पीढ़ी है, कहीं ना कहीं पीना खाना में भी आज हुआ सब एकदम समरसता पूर्वक हुआ शामिल हुआ थे, जेकर से आज समाज के बहुत बड़ा क्षति हुआ थे। तो आज समाज के आगे लेवे ले आज हमें झारखंड प्रदेश में रहीला, जेके काफी लड़ाई और आंदोलन कर बाद झारखंड राज ही अलग होलक और एक सपना रहे कि झारखंड राज अलग हुआ है तो हम लोग को, यहाँ के आदिवासियों को, यहाँ के मूल निवासियों को हर क्षेत्र में बढ़ावा मिलेगा। शिक्षा के क्षेत्र में हमारे लोगों को बढ़ावा मिलेगा, नौकरी मिलेगा, रोजगार मिलेगा। लेकिन आज हमरे परंपरा संस्कृति के तो बचा थी, लेकिन विकास कर धारा में हम इनके बहेक है और विकास कर धारा में बहेले सर्वप्रथम जो सबसे बड़ा हम इनकर हथियार है, जो औजार है, वो शिक्षा है। शिक्षा कर क्षेत्र में हम इनके आगे जाए है। आज हम इन महान बाबा महामानव कार्तिक उरांव के हम इन जगह याद करीला, नमन करीला, जेकर सोच रहे कि हम इतना पढ़ लिख गए, गरीब परिवार तो होते हुए भी ना जाने कितना डिग्री है, आज हम इन पूरा समाज कर उकर डिग्री हम इन नहीं जाने पारब, लेकिन एक इतिहास ऐसा लिख दिला कि झारखंड से पढ़ते पढ़ते विदेश में कई देश में जाए के पढ़ाई कर ले और उकर एजुकेशन कर जो डिग्री है आज पूरा देश में एक नंबर है। कार्तिक बाबा कर डिग्री पूरा देश में एक नंबर है। अगर विश्व स्तर में अगर हम बात करब तो आज भी उकर छठा स्थान है, लेकिन उकर नौकरी और उकर पढ़ाई कर कारण हम इन बाबा कार्तिक उरांव के नहीं याद करेला। जब बाबा कार्तिक उरांव लंदन जैसा शहर में रहत रहे, पेशा से सकुशल इंजीनियर रहे, हुआ पढ़ाई लिखाई करके नौकरी करत रहे, और जब देश आजाद हो के जब यहाँ सरकार बनलक तो यहाँ जितना भी राजनेता बन रहे उम्र के पता चलक कि ऐसा एक व्यक्ति, ऐसा एक शिक्षित पुरुष जो विदेश में जाके पढ़ाई लिखाई करके नौकरी कर रहा है, वैसे विद्वान व्यक्ति को भारत देश लाना चाहिए। और नेहरू कर पहल पे बाबा कार्तिक उरांव के भारत लानल गेलक और भारत लाने कर पश्चात उके एचईसी जैसन औद्योगिक संस्थान में चीफ इंजीनियर कर पद में राखल गेलक। और जब बाबा यहाँ नौकरी में आले और एक बड़ा पद में रहे, जब बाबा छुट्टी का टाइम में शनिवार हो, एतवार हो, जब क्षेत्र का दौरा करे शुरू कर ले, तब उनके एहसास होलक कि मैं तो पढ़ा लिखा हूँ, काफी पढ़ लिख गया हूँ, लेकिन जो हमारा समाज का जो शिक्षा का स्थिति है, वो काफी दयनीय है, काफी लचर है। इसको कैसे आगे बढ़ाना होगा? काफी चिंतन मंथन कर बाद बाबा कार्तिक उरांव कर द्वारा 60 कर दशक में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर गठन करल गलक और साथ ही साथ गठन कर साथ साथ पूरा देश में करीबन 70 से 72 स्कूल कॉलेज कर स्थापना करल गलक, जेकर माध्यम से समाज कर जो शिक्षा कर स्थिति रहे, वो आगे बढ़े लागलक। से ले आज हमें बाबा कार्तिक उरांव के याद करेला। इतना ही नहीं, बाबा कार्तिक उरांव कर इतना बड़ा योगदान, काफी दूरदर्शी रहे, जे आज तुहिन देखा ला रांची शहर में सरहुल शोभा यात्रा, जे बाबा कार्तिक उरांव अपन तमाम संगी साथी मनकर योगदान से, उ मनकर विचार से सहमत होय के मात्र 25-30 अगुआ मन कर नेतृत्व में 70 कर दशक में सरहुल शोभा यात्रा का शुरुआत कर रहे, जे आज इतिहास बन गेलक। तुहिन देख होबा, करीबन 2-2.5 महीना हुआ तो भी जे सरहुल कर जे जुलूस है, उके देश कर पांचवा बड़ा जुलूस में उके शामिल करल गेलक। ऐसा ऐतिहासिक काम कार्तिक बाबा कर द्वारा करल गेलक। और साथ ही साथ बाबा कार्तिक उरांव जानत रहे कि सरना समाज, मैं आदिवासी हूँ, प्रकृति पूजक हूँ, सरना धर्म को मानता हूँ, लेकिन आज इसकी स्थिति भी लचर है और इसकी व्यवस्थाएं जो है, चरमरा रही है, टूट रही है। इसका संरक्षण और संवर्धन कैसे होगा? उस समय बाबा कार्तिक उरांव काफी सोच समझ कर साथ में केंद्रीय सरना समिति कर गठन कर लें और साथ ही साथ एक संविधान लिखल गलक कि केंद्रीय सरना समिति के माध्यम से सरना समाज का संरक्षण और संवर्धन किया जाएगा। तो इतना दूरदर्शी सोच और इतना बढ़िया पहल, जेकर कारण आज हमें बाबा कार्तिक उरांव की याद करेला। जब बाबा कार्तिक उरांव राजनीति क्षेत्र में भी आले, कोई भी बात के कट्टरता पूर्वक राखत रहे और जब लोकसभा में बोलत रहे, उकर बात के केको काटना मुश्किल रहे। इंग्लिश फटाफट रहे, उके रॉकेट रॉकेट मैन कर नाम से जानत रहे। पंखराज, बाबा कार्तिक उरांव पंखराज कर के उपाधि देवल गलक, मतलब ऊंचा उड़ान भरे वाला। ऊंचा उड़ान भरे वाला बाबा कार्तिक उरांव काफी दूरदर्शी सोच कर तहत और आज हमें देखिला जे चीरा झंडा, सरना झंडा, आज उकर तमाम संगी साथी मन कुछ कुछ आज भी जीवित हो पाए, जे मन अपन पॉकेट में सरना झंडा के लेके चले। तो इतना सुंदर चीज कर पहल, जे के आज बढ़ावा देते हुए आज हर क्षेत्र में आज हमें देखा थे कि जब से राजीपड़ा सरना प्रार्थना सभा कर गठन होलक, चाहे इके योगदान में आज हमें देखा और इस जगह से नमन भी करे चाहिए अंतरराष्ट्रीय धर्म अगुआ सरना रत्न दादा वीरेंद्र भगत के, जेकर अथक प्रयास से, जेकर आंदोलन से, जे झारखंड राज अलग राज कर आंदोलन में भी अपन भूमिका निभाले, ना जाने कितना लाठी भी खा ले। आज वैसा महान पुरुष, जेके सरना रत्न उपाधि सरना समाज कर द्वारा देवल गेलक, उमन कर योगदान के हम इनके नहीं भुलाए चाहिए। आज उमन कर योगदान से आज पूरा देश में सरना झंडा लहराते। आज हम इतना धनी समाज में जीवित थी कि आज हम इनकर जे गीत है, एखन गीत रेणु बहन गालक, सलगी ज्योति भगत और रीता भगत मन गाले, एक अलग पहचान है। हर चीज के गाना में दर्शाए दिले से ले कई लेख में भी लिखल है कि आदिवासियों का चलना ही नृत्य है और बोलना ही गीत है। एखन धान बाके कर समय है, अहिने कुरुख में गाना गावे। सादरी क्षेत्र में जब धान खेत में जब पानी सोख जाएला, मछली मन हड़बड़ाए ना, ओसने मर जाए ना, ओके भी गाना में गाले हमें कर पुरखा बने। कियर का पानी रे सोखी गे, तब हरे बुदु मच हरि गुना। तो इतना सुंदर गीत कर माध्यम से सब कुछ के बताए कर काम कर ले हम इनकर पुरखा बने। चाहे जतरा कर बात हो, चाहे सरुल कर, चाहे करम कर, आपन गीत, आपन बाजा। आज हम देखिला कि आज डीजे कर समय आ जाए, भारी भरकम लाइट, लेकिन हम इनकर समाज कर ऐसा व्यवस्था रहे कि जब शादी ब्याह भी होत रहे। से समय डीजे नहीं रहे, लाइट भी कट के लिए कोई दिक्कत नहीं है। हम इनकर आपन ढाक नगड़ा ढोल से बजाए के नाचत रहे, रात भर नृत्य करत रहे और अलग अलग तरह कर गाना गाए के इतना सुंदर हम इनकर पुरखा मन व्यवस्था के बनाए के जाए है। आज वर्तमान समय में तमाम नौजवान पीढ़ी से, तमाम अगुआ मन से विनम्र आग्रह करे चाहिए कि जे पुरखा मन हम इनकर व्यवस्था बनाए के जाए है, चाहे जतरा स्थल कर बात हो, चाहे पहनाई व्यवस्था कर बात हो, चाहे कई तरह कर हम इनकर पारंपरिक व्यवस्था है, पहनाई, कोटवारी, डाली कटारी, इस तरह का व्यवस्था के हम इनके बचाना है। आज ये सब जमीन नहीं बची तो हम इन आदिवासी कर पहचान, हम इनकर अस्तित्व खतरे में चल जाए। से जितना तरह कर व्यवस्था आज हमें देख ली कि चाहे भूयारी जमीन हो, चाहे कोटवारी जमीन हो, जे कि खतियान में चढ़ल है, ऐसा व्यवस्था कोई समाज में नहीं है। बकार भुयारी पहने ई व्यवस्था है पहन कर जे पुरखा मन बनाए के गेले इतना सुंदर व्यवस्था और साथ ही साथ कानून में कानून भी बनाए के गेले कि कौन गांव में पहन 3 साल में बदला जाएगा, कौन गांव में कोटवार को हम लोग 3 से साल से 5 साल में बदलेंगे। जे आज भी रिकॉर्ड रूम में मिली, विलेज नोट में निकलाए के देखे है और कहीं ना कहीं व्यवस्था बीच में गड़बड़ाए गेलक, जेकर कारण से सर्वे में जब कोई पहन कर नाम खतियान में चढ़ गेलक, तू मन अपने आप के मालिक समझे लगल, कोटवार अपने आप के मालिक समझे लगलक और मन बेचे कर कोशिश करत है। लेकिन नहीं, जितना तरह कर व्यवस्था कर जमीन है, वो गांव कर जमीन है, गांव कर व्यवस्था कर जमीन है। जब तक वो व्यवस्था में चाहे पहान हो, कोटवार हो, पैनबोरा हो, नाइगे हो, जब तक वो व्यवस्था में काबिज है, तब तक उस जमीन कर उपभोग कर सकेला और जिस दिन व्यवस्था परिवर्तन हुई, वो दिन स्वतः वो जमीन दूसरा पहान, चाहे कोटवार, नाइगे के ट्रांसफर हो जाए। तो ज्यादा बोले कर समय भी नहीं है और काफी अगुआ मन है। हम गलती के प्रति क्षमा चाहिला और अंतिम समय में कहब कि इकर से भी और बढ़िया जतरा आवे वाला समय में हम इनके लगाए है और तमाम हम इनकर भाई मने, बाप मने, उमन के भी साथ साथ हम इनकर बहन और माँ मन के साथ में जतरा भी नाचे है। इतना ही चंद शब्द कह के आयोजन समिति का समस्त पदाधिकारी मन के बधाई देते हुए पुनः सबके जोहार करीला। जय धर्मेश। हम लोग अपना संस्कृति को पालन करते हुए बेहतर से।